ठीक सै बाबू, मैं तो जाऊँ ड्यूटी पर। ठीक सै भाई, सांझ नै टाइम तै आ लिए। टाइम तै आ जाऊंगा, और राजू आया होगा, किमे रुपये दे के जागा, लेके धर लिए। अच्छा भाई। रोटी तो खा लेंदे, वो चाल पड़े। चालदी आणी तेरे सब किमे याद आ जा है। मैं तो तैयार होण लाग रही थी, मैं मखा इतने थाम भी तैयार हो लोगे, फिर रोटी घाल दूंगी। और बस बबीता देख इब ती ना उतर ली, मंदिर में भी तो जाणा है। अरे तो उतर आओगी, के पटमेली पड़गी, आज तो लेट होई सै। बुखारा दिन लिकड़्या है, कितनी भुंडी गर्मी है बाहर। जब टाइम तै जावां तो टाइम तै आ जावां। बाळक सै वा। रुक जा, मैं बुलाऊं हूँ। सविता, ए आ जा, दुफारा दिन आ गया, फिर तू न्यू कहगी गर्मी लागै सै। सविता! ए बहू! सविता! सविता! क्या हो गया? खड़ी हो। ए बेटी, देख। आराम तै कोनी उतरा जावै था? अमित! खड़ी, खड़ी कर ले नै। अरे, अरे पड़गी है, पर काहे पर तै ठा इसनै। मेडिकल में चाल ले तोळा। चल, लेके चल। 70 ले नहीं ना, इतनी तो तू वार लगावैगा ही। ले चल भाई, आराम से चल। तू गाड़ी काढ, चल जल्दी। बाबू, इब के होगा? अरे बेटा, डॉक्टरां की सारी कही तू साची क्यों मान्या करे? भगवान हो गया के डॉक्टर? बहू नै और जगह दिखावांगे, हो जाएगी सारी बात ठीक है। के बताई सै, बाळक तो ठीक होगा ना बेटा? ठीक तो किम्मे कोनी आंटी, बाळक भी मिसकैरेज हो गया। अरे कदे माँ बाप ना बण सकदे हम। सारी गलती तो इसकी ना बाबू, 70 बै समझा राखी थी, ना बोलै, ना बोलै, जै चुप चाली रहवै अर ना इसनै बुलावै, अर तो क्यों पड़ा रिया पैड़े में तै? भाई डट जा, दूसरे के ऊपर दोष धरण तै के फायदा सै? कर्मां की चोट थी, लागेगी। अर इसका के कसूर सै? बड्डी बाहण सै इसकी, या इसकै चोट मार के राजी थी के? बाबू, इब थाम ए देख लो, इसमें मेरी के गलती सै? हम तो रोज मंदिर में जावां हां, अर मन्नै तो इस तै, सविता तै पहले ही कह दी थी, माँ इतणे बाळक ना होवै ना, इतणे निचले कमरे में ले ले, या भी तो ना सुणती किसे की। थारी गलती कोनी भाभी, कर्मां की मार है या तो। माँ तिसलणा था, बस या पड़गी। या आराम तै भी तो कोनी चालदी, इन्नै न्यू बेरा है क्यूकर सै या। कोई बात ना बेटा, इतनी सोच मत करे। अर देखे, इब तो दवाई दे रखी है डॉक्टर नै नींद की, सोवै सै या बहू, या उठे तो इसके आगे कोई भी इसी हारी बात मत करिए। पहले शरीर इसका कमजोर सै। ना बाबू, अरे देखा, ये तो पूरा ध्यान रखांगे इसका। हाँ। तो बाबू, बेरा तो पटेगा इसनै, कत्ती छुपाई जाएगी ये बात। बेटा, बेरा तो पट जाए, पर कोई बात ना, हम समझावांगे तो समझ जाएगी। अर बढ़िया डॉक्टर कै दिखावांगे, दवाई लेके, गोली लेके, अर हो जाएगी ठीक तम। आंटी, उठ दिए, चाय पाणी बणा दिए अर बिस्कुट दे दिए। हाँ, जा थोड़ा नवा पाणी कर ल्या इसकी खातर, जा नीता, उठेगी तो पी लेगी। कोई बात ना, हो जाएगा आराम मेरी बेटी का। जाओ बाबू, थाम भी बैठो। ठीक सै भाई, तू जागा नी बहू धोरै तै किते, ठीक सै? किते कोनी जांदा बाबू। इसनै किते कोनी भेजूं बाबू। आ गई माँ। ए, मैं तो आ गई। तैं आड़ै क्यां तै बैठी बेटा? मैं तो तेरी ए बाट देखूं थी। मैं न्यू सोची मेरी फ्रेंड के घरां जा आऊंगी आए पाछे। किसी फ्रेंड बेबे, आज तो तन्नै जमा दिमाग खराब हो गया लाडो। के बात होगी माँ? के बात होगी? इनका काम करके आया करूँ ना, राजू मोहन का, उनका छोटनी बहू का, पैड़ियां में तो पड़गी पैर तिसल के, और पेट कै ताण पड़गी। घणी तो नी लागी? घणी के बेटी, बाळक भी खत्म हो गया अर आगे माँ बाप भी ना बणां मैं तो। देख भगवान नै के सुणाई। अर इतनी अच्छी बहू थी, जांदी साथ न्यू करया करती, आंटी पाणी पी ले, आंटी चाय बणा द्यूं, आंटी खरबूजा काट द्यूं, न्यू फिरया करती। अच्छे लोगां गेल्या बुरा क्यों हो सै बेरा कोनी। कोई ना माँ, जो हो गया वो हो गया, तू क्यों भड़क ले रही है? सोची तो न्यू थी, मखा साफ रपिये ल्यूंगी अर तन्नै ठाऊंगी घर तै। इब कित्ते के करूंगी, मेरा तो मुंह ना पाटै इब। माँ, किसी बात करे है? मेरे ती ठाण का इबे के तकाजा लाग रहा तेरे? हाय बेटी, सिर पै तेरे बाप नै, अर टेम सिर चली जागी तो मैं भी बोलण जोगी रह जाऊंगी। जगह जगह कांड हो सैं ये। रांड लुगाई न्यू भाई तेरे नै, बता। तो माँ, तू एकली रह आड़ै, दुखी हो जाएगी। ना बेटी, मेरी तो किस्मत में दुखीपणा लिख रख्या है, उसनै कौण सुख दे सकै है? 2-4 साल और माँ धक्का लागण है तो लागण दे, इतनी के तावळ लाग रही है? ना बेटा, 2-4 साल कोनी। अर इब इसने कह कोनी सकदी, और किसे ते कहूँगी देखां। तेरी ताई रामू कै जाऊँगी, उसने कहूँगी। ना माँ, कोई जरूरत ना है। काम कौन करके आवैगा? सिर कसूता पाटण लाग रहा जमा। अरे तू ना जावै तो इब काम पे, मैं चली जाऊंगी तेरी जगह। बेटी, तू क्यूकर करेगी एकली सारा काम नै? मैं आपे कर दूंगी, तू घरां रह के आराम कर बस। चल ठीक है तो बेटी, सारे कै तो झाड़ू पोछा अर उनके चा पाणी के बर्तन अर कपड़े, मन्नै दो घूंट चा के बणा ल्या दे। ठीक सै माँ। हाय। ये मैं भीतर आऊंगी, खटोला गेर दे, उस पर लेट जाऊंगी। ए, कोनी हिम्मत, आज तो टूट गए गोडे जमा। ये भूंडे हो गए, कब रसोई में टेकणे पड़ेंगे। वो तो काम में कोन चाल रहा है, बता सारे बाहर ले लेकर टेक दे। एकली बड़बड़ ना बाज्या कर, सौ बै कह राखी तेरे तै मन्नै। काम करूँ सूं मैं अपना। कर लिया तन्नै काम, यो के काम करना है? भीतर दूंगी ठा कै इन्हें, देखे रहे तीन पे। मैं न्यू कहूँ हूँ, हॉस्टल में तै मैडम का फोन आया था। फिर? न्यू कहवै थी बालकां की छुट्टी पड़ गई, तो जब तू कह दे तो ले आऊँ के उननै? के करेगा ल्या कै छाणा? तन्नै बेरा हो, आड़ै आए पाछै बात करेंगे। और फिर सविता का भी बेरा है, जब उसनै नू दीखगी अक आंगण में बालक हांडण लाग रहे हैं, वो जी दुख पावैगा इसका। वाह भाई वाह, किमे घणी स्याणी तो ना होगी तू। अरे जब बालक घर में आया करै अर घर में बालक खेलदा अच्छा लाग्या करै, ना कि किसे नै भूंडा लाग्या करै। अर वे तो घर के आदमी हैं, अपणे बालकां नै देख के दुखी हों क्यों गे, खुश होंगे बावली। बावली मैं कोनी होई, बावला तो तू हो रहा है कि वो घर नै आवेंगे, हांडें फिरेंगे, सविता देखेगी, के बीतेगी उसके ऊपर? के बीतेगी, बताइए एक बार। मैं न्यू कहूँ सूं, इतनी तो समझदार वा भी सै। अरे जब बालकां की छुट्टी पड़ेंगी, बार त्योहार किमे घर में कारण हो, तो अपणे बालक अपणे घर ही ना आओगे तो और कड़ै जाओगे? अर सारे हॉस्टल के बालक देख। घर ना जाओगे अर वे उड़ै हॉस्टल में पड़े रहोगे। खामखाई की बहस ना बांध्या कर, सबके घर एक सरे ना होते। तन्नै तो बस एक ही रट्टा पकड़ लिया, ले आऊं, ले आऊं, ले आऊं। तो इब तू के चाहवै है? मैं के चाहूँ हूँ, इब इब टाल मार। अर फिर मैं नू कोन कहंदी अक वो कम प्यार देवेंगे, लेकिन जलन तो वाए हो रहेगी उनको। कसूती लुगाई है। अरे माँ का अपणे बालकां प्रति इतना प्रेम, लगाव, स्नेह होया करै, लेकिन तेरा तो 1% ही कोनी। कोड बड़ा पत्थर का कालजा ले रही, मन्नै नू तो बता दे। पत्थर का ही कालजा सै, दूसरां कानी बिलखाणी पड़ै सै, वो भी अपणे घर के सै, इतना तो देख ले। मान गए भाई लुगाई। कितना तेरे तो जुलना भी कत्ती महाभारत सै रे। आप आले ऊपर कोनी आण दे। ठीक सै, जो तेरी मर्जी, जो तेरी समझ, जो तन्नै अच्छा लगे वो कर। वो तो ठीक। मैं ले भी आऊंगा तो पाछै उराड़ करेगी भी ना लग। तो इसतै अच्छी ना आवां तो ये ठीक सै। बोल लिया, मैं न्यू कहूँ, अमित तो 24 घंटे सविता धोरै रहवै सै, किमे खाण पीण का ल्या दे उस खातर। के ल्याणा है? के ल्याणा के, इसे टाइम पर तो फल ए चालेंगे, जूस चालेंगे बस। तो इसा वो बालक थोड़ी सै, चुच्ची चूंघदा बालक सै, उसनै ज्ञान कोनी के ल्याणा है अर के ना ल्याणा है। उन पर जो बीत रही है ना, उननै बेरा है। हाँ, बात तो नुए बोले जावां सां। ठीक सै, मंडी आला कन फोन कर दूंगा, नारियल लिया होगा कच्चे, सब तै बढ़िया है। हाँ, तो नारियल तो ठीक सै, जा आंदा तू एक बार मार्केट में। इतना टेम आड़ै मरण नै टेम कोनी, सांस लेण नै टेम कोनी, तू आड़ै मंडी में जाया और फलाण जाया और मरना जीना तो चलता रहेगा, घर में भी ध्यान दे लिया करो कदी में। मेरा नहीं क्यों करो। तो फिर एक काम करिए, आज सांझ नै मार्केट में चाल पड़ांगे, तू भी मेरे गेल चाल पड़िए और जाके जो किमे सामान लेणा है वो ले आइए। या ठीक भी कह, रसोई का भी सामान तकरीबन खत्म ही हो रहा है। एक महीना ती पाछै ना बोल जी, आज छेती चाल पड़िए और ले आइए सांझ नै, और जाके काम कर ले, मेरा टूक घाल दे, आजा। ये भी इसनै देख देख के रोए जाएगी। अपणा मन छोटा ना करै। पागल दिन रात रोए जागी तो कुकर काम चलेगा? अर सही है, भगवान नै ठीक करया, अपणा तो बालक ना दिया, अर ना हो तो भी सही है। देखिए, के बेरा अपणा बालक होया पाछै तेरे तै प्यार कम हो जा। नुए चाहवै है के तू? हैं? मैं बालक नै खिलाया जाऊंगा, उसतै प्यार करे जाऊंगा, तेरे तन्नै दूर करूंगा। बता, नुए चाहती तो बता दे। मन्नै ना बेरा, मन्नै मेरा बालक चाहिए। तो हम कित बड्डे हो गए बे, हम खुद बालक सां। मन्नै बेरा है, मेरा मन राखण खातर तू ये सब कुछ कहण लाग रहा है। तन्नै के बालक कोनी चाहिए? कितने सपने देखे थे हमने म्हारे बालक नै लेके, सारे टूट गए। तो सपने सारे पूरे होंगे। देखिए, इब नू बता, अपने बालक रखणा आवे है, संभालना आवे है? कौन संभालेगा उन्हें? अरे टाइम पे गैल सब कुछ ठीक हो जाएगा, रो ना तू। मन्ने ना लागता कि म्हारी जिंदगी में कुछ ठीक होगा। जब डॉक्टरां ने साफ जवाब ए दे दिया अक मैं कदे माँ ना बन सकती, तो के रह गया मेरी जिंदगी में? देख, बाबू ने मेरे ते एक बात बताई थी, अक बेटा डॉक्टर की सारी ना मानिए, टाइम गैल सब कुछ ठीक हो जाया करे। बाबू तो या बात भी कहा करता, अक बिना बालकां के कोई घर ना होता। अरे, इस बात ने क्यूकर मान लूं, मेरी जिंदगी में कदे बालक ही ना होवे। तू किसी बात बोलण लाग रही है? बालक भी होंगे, सब कुछ होगा, ठीक है, और अपना घर भी बसेगा। पागल बात ना कर तू, रो ना, चुप हो जा। हंस के दिखा, हंस के दिखा मने। मेरे तो ना होते दिखावे, अर मन्ने बहलाण की कोशिश ना करे तू, मन्ने अकेला छोड़ दे, जा। यार देख, इतनी मुश्किल ते तो मन्ने अपना आपा संभाला है, और तू नू करेगी तो मैं कति टूट जाऊंगा। थमने तो अपना आपा संभाल लिया, पर मैं ना संभाल सकती क्यूकरे भी। देख स्याणी, ये तो संभालना पड़ेगा। अर मैं रहा तेरे गैल, मैं तेरे ते दूर थोड़ा ए हूँ। अर बालक है ना, भाई आले बालक रहे, वे भी तो अपने हैं। अर भाई कहवे था, हॉस्टल में तो उन्हें आड़े ले आवांगे, फिर अपने धोरे रहा करेंगे वे। सुणे है? सुण, तू आराम कर ले, ठीक है? मैं तेरे खातर कुछ खाण का ल्याऊँ हूँ। रोइए ना री, ठीक सै ना? कुछ ना खाया तने। बाबू, बाबू। हाँ मित्र, बैठ जा बेटा। कित खो रहा बाबू, के सोचे है? कुछ ना भाई, के मैं ना, या गेन गेन की घर बार की। भाई, एक काम कर तू भी, भाई, भतेरे दिन हो गए तेरी छुट्टी होण ते। इब अपना भाई ऑफिस ने भी संभाल ले, वो भी काम सै, चार पैसे उड़े ते आया करें, ना जावेगा तो आमदन के रह जाएगी भाई। बाबू, संभाल तो भतेरा ली ऑफिस ने, पर पहले बार घर तो संभाल दूँ। के ज्ञान सै बहू का? बहू का तो किम्मे भी ज्ञान कोनी। बस रोण पर ध्यान रखे है 24 घंटे, किसे टाइम देख ले चाहे, चुपे ना होंदी। एक बात की रट लगा रही है, मैं माँ ना बन सकती, माँ ना बन सकती। बाबू, के बताऊं उसने अर के कहूं? भाई, या नू दीदा ने फोड़ लेगी रो रो के। अर जे इस बहू के किमे हो गया, फिर किसे भी दीन के ना रहेंगे। एक दवाई गोली का ध्यान रखे भाई, टाइम टू टाइम। बाबू, दवाई गोली का तो भतेरा ध्यान रखूं, पर इसने कुकर समझाऊं, के दिलासा दूं उसने? बेटा, ये बहू कह तो ठीक सै, तू और मैं नहीं समझ सकते इसके दिल पे के बीत रही है। एक लड़की के लिए माँ बनना एक बहुत बड़ा सपना होया करे। उसके जीवन का मतलब यो है, एक औरत माँ बनने के बाद ही पूरी मुकम्मल औरत बन पावे है। और इसके जीवन में इतना बड़ा दुख आन पड़ा बेटा, रोवे ना तो और के करे। तो फिर बाबू, इसका इलाज के है? कुकर देखूं इसने घुटदी ने, चुपे ना होंदी किसे टाइम, या और मर जाएगी, नू रह गई तो। बेटा, कई बार ऐसा होया करे, आदमी के ऊपर इतनी मुसीबत आन पड़या करे कि वो कुछ भी सोच समझ नहीं पाया करे। और जब आदमी के हाथ में उस चीज़ का समाधान ना हो ना, तो उस समस्या ने भी भगवान और बखत के ऊपर छोड़ देना चाहिए। बाबू, भगवान पर छोड़ रखा था, अर भगवान ने ही उल्टे लगा रखे हैं। जब भगवान साथ दे दे तो या कहानी ना बननी थी। साथ तो बेटा ये हमने आपस में एक दूसरे का देना है, एक दूसरे की हिम्मत बनना है, जब जाकर आगे चलेगी बात। अच्छा, एक बात बता बेटा, किसी अनाथ आश्रम ते कोई बच्चा गोद भी तो लिया जा सके है, जिसते इस बहू का मन भी बहल जाएगा, इसकी गोद में बालक आए पाछे इसका थोड़ा दिमाग और ढाल का होगा। समझे है मैं के कहना चाह रहा हूँ? बाबू, किसी बात करो तम, तमने अच्छी तरह बेरा है, अपना तो अपना हो है और दूसरा दूसरा आया हुआ है। ना तो भाई आले बालक भी हैं बेटा। अनाथ आश्रम तो जरूरी थोड़ा है। अरे तो भाई आले बालक सैं, वो तो बाहर सैं, ये बूढ़ा वो पढ़न लाग रहे सैं, इब इनके माँ बाप का फैसला चलेगा। अगले मनमाना अपना घरां उनने बुलावे सैं, ना बुलावे सैं, उड़े पढ़ावेंगे ये, मन्ने जड़े ती मेरा ध्यान है। और बेटा, कोई अनाथ बालक पाल लेंगे तो इसमें म्हारे भी धर्म लागै, किसे बालक का जीवन बन जा और ऊपर तै इस बोड़िया नै सहारा हो जाएगा उस बालक का बहुत घणा। बाकी तेरी सलाह है बेटा, ज्यूकर तू कहेगा मैं तो न्यू मान लूंगा। बाबू, मेरा दिल गवाही ना देंदा, अनाथ आश्रम में तै ल्यावांगे, उसने देख देख के और दुख पावैगी या, कितने किते खुद नै कोसैगी, काश अपना बालक होंदा, अपना बालक होंदा, सोचे जागी देख देख के। और थोड़े दिन बालक ना दिखेगा तो के बेरा मन ठहरा ले। बेटा, मैं तन्नै कहूँगा कि भी या बहू सै, हमारे ऊपर बहुत बड़ी जिम्मेदारी है, हमने इसका बहुत ध्यान रखना सै। चल कोई ना, वो तो बाद की बात सै, वो तो इस बहू तै भी बूझ लिए तू, या ज्यूकर कहेगी न्यू कर लेंगे, हैं? के कहेगी बाबू, के मुंह लेके जाऊँ इसके आगे? मैं तो बतेरा जी करड़ा करके जाऊँ, पर वा रोंदी दिखे ना, मेरा भी जी सा हो जाए। भाई, ज्यूकर मेरे आगे बैठ कर तू आंख्यां में पानी लिया हुआ है ना बेटा, न्यू उसके आगे मत करया कर, नहीं तो वा कती टूट जाएगी। ठीक है बाबू, ध्यान रखूंगा। अरे भाई, अपने काम धंधे पे भी ध्यान दे। देख, रोटी रिजक सै वो तेरा, उसने भी उतना ही पूज भाई जितना अपने घर ने माने, अपने माँ बाप ने जाने सै। काम बिना भी कुछ कोन्या सै मेरा बेटा। ये दवाई गोली ले आवे, हाथ में चार पैसे सै, कित्ते सै, उड़े तै आवे सै, और वो काम नहीं रहा, और तो मोहताज भी होना पड़ जाएगा, और बाबू, बहुत घणे पैसे की जरूरत सै नहीं बागा गए। काम धंधे और बतेरे मिल जाएंगे, पर जब घर परिवार सुखी ना रहोगा, तो के करांगे इस धन माया का? कोई बात ना। कित धरांगे बाबू? बेटा, कित काम लगावांगे? सब ठीक हो जाएगा। तू मेरी या बात मान ले फिलहाल। आज ने आज के हिसाब ते जी बेटा, आने आले कल ने देख, बीते हुए कल ने देख कर न्यू पछताओगे, दुखी हो जाओगे, उसमें फिर आगे क्यूकर बढ़ पाओगे? और रही बात भाई बालकां के सिर पे, मैं बैठा हूँ, मेरे रहते चिंता करे ना, तू अपना काम धंधा संभाल और जा, उस बहू की दवाई का टाइम हो लिया। आज तो चलो कोई बात ना, वार होगी, 12 बज रहे हैं, तड़के बखत तै उठ के बेटा जाकर अपने दफ्तर में अपना काम संभाल लिए, हैं? मैं पर बाबू किमे खाने का फल फ्रूट ल्या दूं उस खातर। जा ल्या। हे भगवान, संभालिए मेरी नैया ने। यो छोरा बेचारा इतना भोला सादा सै, इसने काम भी देखना सै, और ये बुढ़िया की भी जिम्मेदारी सै। राखिए रुखाल मेरे परमात्मा। Aunty, aunty, aunty. पानी कित गया? आंटी, उठ एक बार। के हो गया? किमे कोन्या बेटी, चक्कर आ गया। तो आंटी, ना आ सकती, जरूरी था के काम पै आणा? खड़ी हो, के भूंडी धूप सै आड़ै। ले छां ही मोल ले। काम तो करना पड़ेगा। हाँ, क्यूकर करती हूँ? तो आंटी, मैं तन्नै कहूँ, तेरी आसंग ना थी तो घर नै रह लेंदी, मैं कर देंदी काम तो। कितनी भूंडी तो गर्मी हो रही है, बता बेहोश होगी। बेटी, घर नै क्यूकर रहूंगी? मेरा इस घर ते गुजारा चल रहा है। अर घर में मेरे जवान बेटी बैठी, क्यूकर ब्याहूंगी उसने? आंटी, न्यू कह्या करे, छोरी तो अपना भाग का लिखवा के लेके आवे सै, अर वा भी अपना भाग का लिखवा के लेके आ रही है। जो उसका भाग में होगा, ले जाएगी वा। तू टेंशन क्यों ले रही है? भाग के करेगा बेटी, एक बार तो माँ ने भाग बनाना पड़ा औलाद का, अर आगे उसके कर्म। जे मैं ना ही किमे दो हाथ करूंगी, तो क्यूकर ब्याह हो जाएगा मेरे लाडो का? कोई ना आंटी, तू माड़ा मन ना करे, सब किमे ठीक होगा। और मैं न्यू कहूँ, ये तो मैं भी कर दूंगी, तू ना पंखे नीचे जाकर आराम कर ले। जब घणी होगी ना तो डॉक्टर कै ठा के ले जानी पड़ेगी। ना बेटी, तू ना करिए, मेरी बेटी ने भेजूंगी, वा कर देगी, कोई बात कोनी। फिर आंटी थोड़ी देर आराम तो कर ले, फिर जाओगी। देख के भूंडी दुपारी हो रही सै, कोई सा बेटा भी कोनी थारा थोड़ा। आंटी, खड़ी हो ले। बेटी, बेटी, बेटा। कोई बात कोनी आंटी, ले खड़ी हो तू। ले मैं नींबू पानी बना दूँ, तेरी थोड़ी आसंग हो जाएगी। और इतने ना हिम्मत है ना, तू काम पर ना आया कर आंटी। देखी जागी, घर का गुजारा तो नुए चाल्या करे। ले, आ जा, थोड़ी देर पंखा नीचे लोट जा। देख क्यूकर चक्कर आवां चालती ने। सविता, के करण लाग रही है? कुछ ना जीजी, मैं बैग पैक करूँ थी। क्यों? नू सोचूं थी अक 2-4 दिन म्हारे घरां जा आऊँगी। सविता। आड़े तो जी ना लागता। समझूं हूँ मैं, के भूंडी गर्मी पड़न लाग रही, के करेगी घर नै? आड़े भीतरे भीतर रहना है तन्नै, दाऊ आराम हो जाएगा तेरा। थमने गर्मी दिखे है, पर थमने मेरे मन की हालत ना दिखती। इब तो यो घर मन्ने खाण ना आवे, जी ना लागता, दिन काटणा औखा हो जा आड़े तो। कोई बात कोनी सविता, घणी ना भी ना करनी चाहिए। अर तू जावेगी घर नै, तेरा और हमन होगा, माँ है, भाभी है, भाई हर हैं, उनके बालक सैं, उनमें रल मिल कर रहेगी ना, तो तेरे मन में भी शांति पड़ जाएगी। जबे तो जाऊं जीजी, our new कहा करें, माँ तो बिना बताए हर दर्द, दुख, तकलीफ समझ ले है, तो के बेरा माँ धोरे जाए पाछे मेरे दुख कम हो जाए। सविता, यो दुख तो जब कम होगा जब तू अपणा आपा नै संभालेगी। अर देख, मैं तो न्यू कहूँ, गर्मी भी हो रही है बाहर, अर एकली ना जाइए, ले जाइए मेरे देवर नै गेली। ना ना, उनका तो ऑफिस का इतना काम है, बाकी मैंने कह दी थी उनते, भाई आओगा लेण, इब आ जा थोड़ी देर में। फिर भी ठीक है। थम न्यू कहो थे बालक आवेंगे हॉस्टल में तै। कहवां तो थे, फिर टाइम सा ए कोनी लाग रहा तेरे जेठ नै, वो ही जावेंगे लेण तो। ले आओ जीजी, बिना बालकां के के घर होवे है, इब या बात समझ में आवे। पहला तो मैं भी थारे देवर नै न्यूए कहा करती कि अपने बालक हो जाएंगे ना, आपां हॉस्टल में छोड़ देवांगे, पर इब समझ में आई है, बिना बालकां के कोई जिंदगी ना होती। तू फिर दिल पे लेगी इन बातां नै, मन्नै तेरे तै न्यू कही है ना, जितना जल्दी हो सके भूल जा। अरे, इब तो खाली हाथ पीहर में जाऊंगी ना, तो भी जी ना करता जाण का। मेरे घर क्यां ने भी इतने सपने देखे थे। मेरी माँ तो न्यू कहा करती, अक बालक हो लें ना जदे आइए। कोई ना सविता, तू माड़ा मन ना करे, भगवान एक ना एक दिन के बेरा फल दे देवे। डॉक्टर की सारी सच्ची थोड़ी होवे, बढ़िया मेडिकल में दिखावांगे तन्नै। और कितने बढ़िया मेडिकल में दिखाओगे जीजी, सबसे बड़ा हॉस्पिटल था वो जिसमें टेस्ट करवाए थे। जब उनने जवाब दे दिया तो के उम्मीद राखूं? सविता, मैं तो तेरे तै एक ही बात कहूँ, उम्मीद ना छोड़नी चाहिए कदे। के बेरा सुख के दिन कद आ जावें। देखो जीजी, इब तो सब भगवान के ही भरोसे है। बाकी मैं तो चली जाऊंगी, थारे देवर का ध्यान राखियो। घणे दिन ना रुकूं, 2-4 दिन में आ जाऊंगी। तू टेंशन ना ले, तेरा जितने दिन जी करे ना, तेरी माँ धोरै रह आइए। अर इनकी टेंशन ना लेवे, इन्हें तो मैं आप संभाल लूंगी सारां नै। इब न्यू बता, भाई कोड बसी आवे है? आणे आला है बस, इब आ लेवे। घर तै तो चाल पड़ा था, कई देर होगी। ठीक सै, इतने वो आवे ना, बैग पैक कर दे अर मैं रोटी सब्जी बना दूँ, फिर तन्नै बेरा है। खड़ा खड़ा आओगा, बस चाय पीवेगा, न्यू कहेगा, "भाभी, मैं तो चालूं ही।" ठीक है जीजी, बना दो। ठीक है, अर सूती ही कपड़े लेकर जाइए, कदे ये घाल लेवे। कर ले तैयारी जल्दी। के बात होगी माँ, न्यू कुकर हो रही तू? बेबे तो हिम्मत ही कोनी, ओड़े चक्कर आई पड़ी थी उनका। और से बैठण दे मन्नै। ए भाई। आराम तै। ए, मैं तो न्यू कहूँ थी, के करण लाग रही है तै? किमे ना करती मैं। हाँ। तो बैठ जा। ठीक सै माँ, तेरी आसम ना है तो मैं चली जाऊंगी। तन्नै क्यूकर घाल दूं लाडो, मैं ही जाऊंगी दिखा, कर आऊंगी किमे पड़ उठ के ना काम है, लेट जाऊंगी ना हिम्मत होगी तो। ना माँ, तन्नै जरूरत ना है जाण की, मैं चली जाऊंगी। और तू भी कह्या करे ना, अपने घर बरगा ए काम है, तो दिक्कत के है? हाँ बेटी, मैं कह्या करूँ घर बरगा काम सै, फिर ना, वह तो ठीक सै, कोई बाहर का और आ रहा हो तो के देखेगा? न्यू बोलेगा, "ओड़ बालक झाड़ू पोछे कै लगा राखी सै।" किसे नै न्यू कोनी बेरा पाटे इसकी माँ की मजबूरी है और वह बीमार हो रही सै। तो दूसरा का क्यों सफाई तारणी है आपां नै? अभी ना अपना काम देखना है, दूसरा का देखना है। ना बेटे, इसमें सफाई की कोई बात कोनी। और मैं जाऊंगी, तू रहण दे। ना, कोन्या जाणा तन्नै। और मान जाया कर तू एक बार में। ठीक सै तो, तन्नै इतनी जिद करे है, तावली आ जाइए बेटी, देख। हाँ। और सीधी जाओगी, सीधी आओगी? माँ, सीधी जाऊंगी, सीधी आऊंगी, क्यों चिंता करे है? किते राह में ना खड़ी होइए। ना, ना। तो न्यू कर ले, वा गोली लेके दे दे मन्नै, अर एक पानी का गिलास ल्या दे। ले फिर लेटूंगी, कोनी हिम्मत। हे राम जी। आप कौन हो? मैं जी, अनीता की छोरी। ओहो, अच्छा, अनीता आंटी की छोरी है? जी। तो फिर तू क्या काम करण आई है? आंटी ना आई? वो तबीयत खराब है उनकी और थोड़े दिन रेस्ट करेंगे, उतने दिन मैं ही आऊँगी। तो फिर तम क्यों दुखी हो थे? भाभी कर ले काम तो। ना ना, काम तो फिर करना ही पड़ेगा, हमने ही करना पड़ेगा। मेरी माँ की जगह तो मन्ने आणा ही पड़ेगा ने। चलो ठीक है। नमस्ते भैया। नमस्ते, कैसे हो गुड़िया? मैं बढ़िया। आंटी की तबीयत किसी है? इब तो ठीक है। तो कर ले रे काम, भाभी कर लेगी, क्या दुखी होया करो? ना ना, घर में क्यों किसे री दुखी करा जब मैं रही। ठीक सै, मैं न्यू कहूँ, हाँ। आंटी ने कह दिए टाइम पे खा पी लेगी और काम की और छुट्टी की कोई टेंशन नहीं ले। हाँ हाँ, टाइम ते दूँ खाना पीना। दवाई पानी सही चाल रही है? हाँ हाँ। बता दिए, रुपये दे ली, कोई टेंशन हो तो। ना, बता देवांगे। चलो ठीक है, कर लो काम। आगी तनु? हाँ दीदी। आज तो लेट कर रही है, के बात? आराम कोनी होया के आंटी के? नू तो आराम है, फिर दवाई पानी देने में लेट होगी। फिर तेरे तो मैं नाटन लाग रही, आंटी की देखभाल कर ले, ठीक हो जाए ना, वा आ जाया करेगी। इब तनु है, तेरी पढ़ाई भी चल रही है, तू पढ़ाई करेगी, के पता घर का काम करेगी? ना, किमे दिक्कत कोनी मेरे, मैं दोनों काम कर सकूँ साथ में। खैर देख, नू कह्या करें, जब माँ मेहनती है तो छोरी ने तो आपे होना है। और इतना काम भी कोनी हमारा, कौन सा भैंस भूस थोड़ी ले रहे हाँ, बस यू है घर घर का ना, यू तो मैं आपे कर लूँगी। चलो कोई ना, आप मन्ने काम बता दो। काम नीचे का तो कर दिया मन्ने, ऊपर का रह रहा है वो सविता आला कमरा, वो साफ करना रह रहा है, थोड़े बर्तन रह रहे हैं, वो कर दिए। ठीक है, मैं और करती हूँ। रोटी बना रखी है ना, रोटी खा लिए, ना खा के आइयो तो करना। आंटी तो खवा के आ गई किमे, दवाई भी लेनी है उसने। ना ना, जाऊंगी ना काम करके, फिर खवाऊंगी बना के। किम्मे कोनी हो रहा बनाण में। मैं नू कहूँ रोटी सब्जी बना राखी सै, काम कुम करके ना मुँह घाल के ले जाइए। इब आड़े काम करेगी, फिर ओड़े जाके फिर गर्मी में मरेगी। न्यू भी थारा गैस कोनी, चूल्हा पर बनाओगी, कितनी भुंडी गर्मी पड़े है, तू भी बीमार होगी तो फिर क्यूकर काम चलेगा? ठीक सै, मैं उड़े ते ले जाऊंगी। या हुई ना बात तो। अर मैं नू पूछूं, सविता के सूट काट राखे मन्ने, कई पड़े हैं, वो ले जाइए, तेरे सही आ जाएंगे। और जै ना भी आवें ना तो हल्की हल्की फिटिंग मार के दे दूंगी मैं, है ना? गर्मियां में सही काम देवेंगे। मैं काम करूँ, ठीक है? हाँ, ऊपर ऊपर का रह रहा है, वो कराइए, और उसने अमित सोंदा हुआ, उसने डिस्टर्ब ना करिए। ठीक है। ठीक है। वो उषा दीदी ने कही थी, अगर आप उठ गए तो सफाई कर देती मैं। हाँ, कोई दिक्कत कोनी, मैं तो तैयार हो लिया, बस ऑफिस में जाऊँ हूँ। यो के करण लाग रहे हो जी आप? तू किस टाइम I? दे दिया ना मन्ने थारे ते सरप्राइज। के करती मैं, मेरा तो जी ए ना लाग्या थारे बिना। और थमने तो मेरी याद ए ना आई है ना? ना, याद तो बहुत आई थी। फिर थम तो लेण भी ना आए मन्ने। मैंने सोचा रह लेगी थोड़े दिन और, जी लाग रहा होगा। माँ ने मेरे ते घणा ही समझाया, अब तू तो म्हारे आगे रो लेगी। पर वो किसके आगे रोवैगा? जाके उसने संभाल ले जाते। फिर मेरा तो जी ए ना लाग्या, मन्नै तो बहुत ही याद आई थारी। अच्छा, नू बताओ, कित घुमा के ल्याओगे मन्नै? इब तो हंस के दिन काट लेवां, चाहे रो के काट लेवां, रहणा तो है ही। ऑफिस में काम बहुत घणा है, कि इब टाइम तो कोनी, पहले घणी छुट्टी लाग ली। या बात भी ठीक कहो थम, ऑफिस में जाणा भी जरूरी है। कोई ना, ऑफिस का काम कर लो, थम जिस दिन ठा लियो ना, उस दिन ले चाल पड़ियो। हाँ, ठीक है, जिस दिन छुट्टी होगी ना, फिर लेके जावां। इब मैं नहा ल्यूँ। हो लो जाके तैयार। सविता, तू किस टाइम I? इबे आई हूँ जीजी। फिर बताई भी कोन्या तन्नै? बस मन्नै नू सोची एक सरप्राइज देऊंगी थमनै आके। या तो अच्छी बात करी। अकेली आ गई? ना, भाई छोड़ के गया है, उसनै कुछ काम था भिवानी, मन्नै बाहर की बाहर छोड़ के चल्या गया। चलो कोई बात नहीं, फिर आ जाएगा। तनु, याड़ै तै तो बतेरा धू गया। इब पाइप नै लेके नू ना वो घर, वो के बोल्या करें, गली सी धो दे। बंद कर दे यार मोटर तोली ए, पाणी थोड़ा ए आवै है। कौन है या? या तो अनीता आंटी की छोरी है। आंटी की तबीयत खराब हो रही थी, ज्यां तै या काम करण आवै है। अच्छा। के बात होगी? किमे बात सै के? ना, बात तो कुछ कोनी। कोई ना, तू थकी हारी आई है, न्यू कर बैठ, मैं तेरे खातर चाय बणा ल्यूँ। अमित कोनी उठ्या थी? उठ लिए, नहाण लाग रहे, ऑफिस में जाणा है ना। अच्छा चलो, उसकी भी रोटी घाल दूँ मैं, रोटी खा लेगा, टिफिन पैक कर दूँ मैं। के बात, आज मुंह उतरा उतरा लागे, के हो गया? ना, इसी कोई बात कोनी, गर्मी घणी हो रही है ना। चल फिर चाय की टाल मार दूँ, नींबू पाणी बणा दूँ, हैं? तन्नू, के हो गया यो? माँ, किमे ना, मन्नै नू लाग्गै उल्टा सीधा खा लिया किमे। मैं न्यू कहूँ सूं, किसकै आगे पचराण लाग रही है तै? तेरी माँ सूं मैं। माँ। अर मन्नै नू बेरा पाट जा कि किस वजह तै उल्टी पड़्या करै, उल्टा सीधा तो पड़्या करै, क्यूकर पड़्या करै? माँ, सही में वो रात नै आलू कोनी थे के, अर आलू की सब्जी तन्नै कद खाई थी? क्यां तै झूठ बोलण लाग रही है? अपणे घर में सब्जी बणै भी है? बेशरम। माँ। न्यू बता दे मन्नै, कड़ै यो काला मुंह करवाया है तन्नै? माँ, तू गलत समझै है सच्ची में। मैं गलत ना समझ रही। माँ! अनीता। साहब। क्या कर रही है? ये छोरी ने मेरी जिंदगी खराब कर दी। खड़ी हो बेटी। किते जहर जुहर मिलता हो ना तो ल्याके दे दो। इसनै मैं ल्याके दे दूं और इसनै मार दूं। रुक जा, जवान बेटी के ऊपर हाथ नहीं ठाया करते। तन्नै बेरा नहीं इस बात का? अर बात क्या हुई, मन्नै नू बता। इसे नै पूछ लो जी, ये किसका पाप ले घूमण लाग रही है पेट में? मैं तो जमा जीता जी मार राखी हूँ, मैं बोलण जोगी ना छोड़ी छोरी नै। अनीता, रुक जा। फिर इसका मतलब हाथ ठाओगी इसके ऊपर, इन्हें जी तै मारेगी, ये गलती। के बात हो गई? बेटी, बेरा कोनी या पेट तै सै। अर मैं तो जमा भी सांस लेण जोगी ना छोड़ राखी, घर में उल्टी येण लाग रही थी। तो देख आंटी, किमे गलत सलत खा लिया होगा, के कहण लाग रही है? ना ना बेटी, किमे गलत ना खा राख्या इसनै। मन्नै को सच्ची बता दे। रुक जा, रुक जा, ना, छोड़ दे इसनै। मारेगी इसनै जी तै। समाधान कोनी। जवान छोरी पै नू हाथ ठाया करें के? बेटी, या बात साची है जो तेरी माँ कहण लाग रही है? बेटी, इसका मतलब तेरी माँ ठीक कह रही है। तन्नै तेरी माँ की दी हुई आजादी का यो नाजायज फायदा ठाया है। या क्यूकर जीवेगी बे? के करया तन्नै यो? सारे नाट्या करते जी, हाँ, किसनै बाहर ना भेज्या करो, बाळक सै, के बेरा कोढ़ पर मती मारी जाओगी। फिर ना बोल्या, माँ मैं रह जाऊंगी, रह आऊंगी। घर तै बाहर लिकड़्या करती तो भी मैं इसनै सीख दिया करती अक बेटी गली में भी ना खड़ी होइए, किसे के बारणे भी ना झांकिए। अर या बेशरम न्यू नहीं बता रही अक सै कौण वो? रुक जा। मैं उसने जीते जी मार दूंगी। मैं बूझूं, डट जा, मन्ने बूझण दे। बेटी, तू मन्ने बता सके है, तू मेरे बालकां बराबर है, मन्ने अपने बाप की तरियां समझ, अर मन्ने बता कौण है वो। मैं उसके घर ने जाऊंगा, हाथ जोड़ने पड़े तो हाथ भी जोड़ लूंगा, मैं उसकी गेल्या तेरा ब्याह करा दूंगा। मन्ने बता, कौण है वो? बतांदी क्यों कोनी तन्नू? बता दे जो बात है। बेटी, तू एक काम कर, बहू, ले जा इसने भीतर, जा, जा। अनीता, कोई बात ना, बालक सै, नादान सै उमरिया, गलती हो जाया करे, लेकिन तू भी इसने जीते मारण की मत ना सोचे, समाधान हो जाया करे बात का। मैं बैठा हूँ, अर तन्ने जब इसा एक में लागे था, अर तो तन्ने ब्याह देणी थी, मेरे तै बतांती, खर्चा ना था, मैं तन्ने खर्चा देंता। साहब, एक बार पैसे लेण की करी थी कोशिश, फेर बहू के गेलो वो हादसा हो गया, तो कोन्या मुंह पाट्या। मैं चलो, फेर कदे आगे देखूंगी, मन्ने नू के बेरा था अक मेरे नू काल पहुंच देगी या। कोई बात ना, ठीक, सब किमे ठीक हो जाएगा। देख। के ठीक हो जाएगा बेटा? न्यू तो बता दो मन्ने, अक न्यू आंटी ठीक हो जाएगा। इस छोरी के ऊपर मैं दिन तोड़ लाग रही थी, मन्ने मेरी सारी जवानी गाळ दी। इस छोरी ने एक बार भी न्यू ना सोच्या अक तेरी माँ रांड बन के ना तेरे ऊपर दिन तोड़ लाग रही है, तेरी खातर या दिन रात भाजती फिरे है। मैं बूझ लूंगा इससे। इब सारे के बीच में के बेरा शर्मांती ना कोन्या बताया हो, एकली मैं बूझूंगा ना, मन माना बता दे, अर फिर मैं हाथ जोड़ के जाके उन तै करा के बात। तू थोड़ा हथावस तो राख, नू तेरे किमे हो जाएगा, तेरे हाथां उस छोरी किमे हो जाएगा, फिर कित जागी, फिर के बनेगी? हैं? रुक जा। ठीक है साहब जी। देख, मन्ने तेरे खाते में थोड़े पैसे गेर दिए सै, ठीक सै? तेरी तनख्वाह भी आ ली है, थोड़ा 5000 रुपये एडवांस गेरे हैं, अपना सामान समून लिए ही, इसकी कोई दवाई गोली आवे, वा भी ले आइए। जा, संभाल ले उसने। बेटी, ढक दे तन्नू का मुंह। अनीता, संभाल अपने आप ने। अर देख, कम तै कम मेरे तै न्यू तो बता जाती मेरी बेटी, अक यो किसका बालक था। मन्ने कम तै कम मेरा आखिरी कदम तो ठा लेण दे है। मैं जरूर मना लेता। इब के रास्ता सै अनीता? मेरा समझ में नहीं आ रही, इब के करूं? आखिर किसका कसूर सै यो? कौन था वो गिरया होड़ा आदमी? कौन था वो नीच जिसने तेरे घर की इज्जत के ऊपर हाथ गेर दिया? सुखी नहीं पा सकता वो। बाबू, किसे की कोई गलती कोनी। या तो बेचारी चली गई हमने छोड़ के, और जाते जाते म्हारे पे एहसान करके गई है। यो बालक और किसे का कोनी। मतलब? थारे बेटे का ही है। हैं? अमित? अमित, के सुणन लाग रही भाई यो? या ठीक कहण लाग रही है क्या बहू? पर इस बेचारे ने आज लग किसे तै कुछ ना कही, क्योंकि इसने बता दी थी म्हारे तै। अर या तो न्यू चाहवे थी अक मैं कदे माँ ना बन सकती, तो मैं इसने बालक जाम के दे। बेटी, इसने तो या गलती करी सै, लेकिन इसतै बड्डी गलती तन्ने करी सै। अरे एहसान फरामोश, नाफरमान आदमी, म्हारे घर में नौकरी जो करया करती, तन्ने उसकी बेटी की इज्जत के ऊपर हाथ गेर दिया। अरे मन्ने तो इसे संस्कार कोन्या दिए थे तेरे ते ही, तन्ने क्यां तै आज, अरे जींदे जी मार दिया। अरे दुष्ट, तन्ने मैं अपना बालक समझा करती अर तन्ने मेरे घर में डाका गेर दिया, बेशरम। साहब, मन्ने नहीं बेरा था अक थाम इतने गिरे हुए इंसान हो अर थारे पीछे इतनी भोली सूरत छुपी बैठी है। आज बेरा लाग गया। आज दुनिया में मेरी बेटी ना रही तेरे बेटे की वजह से। मन्ने माफ कर दे अनीता। माफ तो थाम मन्ने कर दो जी। ठीक है, अपना घर का गुजारा कर रही थी मैं। इसमें मेरा कोई कसूर नहीं। जब मन्ने बेरा होता अर तो मैं पहले ना कोई ना कोई एक्शन ले लेता। अर मैं ही बोलण जोगा इस छोरे ने छोड़्या कोन्या, लेकिन हाथ जोड़ के कहूँ सूं, जो तू सजा दे वो मन्ने मंजूर सै। हो।